अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में मुल्क जी जेकॾहिं मजमूई सियासी सूरत हाल जी ॻाल्हि कजे त हिकु तरफ़ PTM पारां 23 मार्च ते हुकूमत जे ख़िलाफ़ लॉन्ग मार्च जो ऐलान कयो वियो आहे त ॿिए तरफ़ पीपल्स पार्टी पारां 27 फरवरी ते इस्लामाबाद ॾांहुं मार्च जो ऐलान कयो वियो आहे त जेकॾहिं सिंध में ॻाल्हि कंदासीं त लोकल बॉडीज़ में जेका पीपल्स पार्टी पारां तरमीम कई वई आहे एक्ट में इन ख़िलाफ़ अपोज़िशन जी जमातनि पारां 27 फरवरी ते घोटकी खां कराची ताईं मार्च जो ऐलान कयो वियो आहे। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। अपोज़िशन जा एहतजाज जारी आहिनि। पीपल्स पार्टी जा वफ़द ऐं कमेटियूं अञा ताईं नाराज़ जेके अपोज़िशन जूं जमातूं आहिनि उन्हनि खे परचाए न सघिया आहिनि। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा हिन वक़्तु जेको ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल जी जेका रिपोर्ट आई आहे जंहिं ते अपोज़िशन पारां तमामु घणी तनक़ीद कई पई वञे, वाज़ रहे त PTI जो जेको बयानियो हो उहो करप्शन खे ख़तमु करण जे हवाले सां हो। इमरान ख़ान जो जेको मौक़िफ़ हो इहो ई हो त 90 डेज़ में हू वॾियुनि करप्शन खे ख़तमु करे छॾींदो, पर हीअ जेका रिपोर्ट आई आहे ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल जी उन मूजिबि गुज़िरियल हिकु साल में करप्शन में बजाए घटिताई थियण जो उन में इज़ाफ़ो थियो आहे। इन हवाले सां PP अॻवाननि जो चवणु आहे त ट्रांसपेरेंसी वारनि जी रिपोर्ट पीपल्स पार्टी ॿियनि जे दौर में पिणु अहिड़ी न हुई। नवाज़ शरीफ़ दौर में 138 नंबर ते ऐं पीपल्स पार्टी जे दौर में 127, जॾहिं त PTI वारे दौर में 140 नंबर ते पहुता आहियूं। इन हवाले सां शहबाज शरीफ़ पारां पिणु तनक़ीद कई वई आहे। उनजो चवणु आहे त इमरान नियाज़ी 10 वरनि जो करप्शन जो रिकॉर्ड तोड़े छॾियो आहे, जॾहिं त वाज़े रहे त PTI पारां पंहिंजी रिवायत खे बरक़रार रखंदे इन खे हिकु सोचियल सम्झियल साज़िश करार ॾेई रिपोर्ट खे बेबुनियाद करार ॾिनो पियो वञे। कोशिशि कंदासीं त अॼोके प्रोग्राम में महिमाननि खां इन मौज़ू ते मौक़िफ़ वठी सघूं। असांखे स्टूडियो में जिन महिमाननि जॉइन कयो आहे उन्हनि जो तारीफ़ कराईंदी हलां। पीपल्स पार्टी सां तालुक़ु रखंदड़ सेनेटर ज्ञानचंद साहिब असां सां गॾु आहिनि। भली कार तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। PTI सां ताल्लुक़ रखंदड़ MNA नुसरत वाहिद साहिबा बि असां सां गॾु आहिनि। नुसरत साहिबा, आपको भी वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। थैंक यू। ज्ञानचंद साहब, शुरू कंदासीं ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल जी रिपोर्ट जे हवाले सां, जिते अपोज़िशन पारां तमामु घणी तनक़ीद कई पई वञे। हस्बे रिवायत PTI उनखे झुटलाए रही आहे। इहा रिपोर्ट बिल्कुलु बेबुनियाद आहे। PTI जी त इहा मजबूरी आहे ऐं PTI जी इहा रवायत बि रही आहे त हू हक़ीक़तनि खे कॾहिं मञण लाइ तयारु कोन्हनि। उन्हनि जे जेका दिमाग़ में जेका खिचड़ी पचे थी उहो ई हू अॻियां रखनि था। हर उहा शइ जेका हक़ीक़त बि हुजे, PTI वारनि खे वणंदड़ न हुजे, उनखे चवंदा आहिनि त इहा नाहे। जीअं इमरान ख़ान खां वठी हिननि जे आम वर्कर ताईं हिननि खे ट्रेनिंग ॾियणी आहे। हिकिड़े पासो इहो आहे। ॿियो पासो इहो आहे त हीउ कूड़ करण जा वॾी निठाई सां ही कूड़ ॻाल्हाए वेंदा आहिनि कि जंहिंजी ख़बर कोन पवंदी आहे। इमरान ख़ान हिन वक़्त में सॼी ऐं सम्झो त दुनिया जो वॾे में वॾो कूड़ इहो थो ॻाल्हाए त असां वटि महांगाई त आहे ई कोन को, असां वटि त सस्ताई आहे, असांजी इकोनॉमी ग्रो पई करे ऐं GDP असांजी वधी आहे। जेकॾहिं GDP वधी आहे त असांजो माण्हू जेको बदहाल आहे, जेको 3 टाइमनि जी मानी कोन थो खाए सघे, उहो छो? जॾहिं GDP असांजी इहा न हुई तॾहिं अञा कुझु बहितर हालात हुआ। हर महीने ते ही तेल जे अघनि में वाधि था कनि, इलेक्ट्रिसिटी में वाधि था कनि, ज़रई मुल्क में अटो मिलणु मुश्किल थी पियो आहे, ज़रई मुल्क में खंडु मौजूदु कोन्हे ऐं दवाउनि खां वठी जेके बि आहिनि वरी चवनि था त हीअ सभु माफ़ियाज़ आहिनि, हीअ मज़बूत माफ़ियाज़ आहिनि। जेकॾहिं मज़बूत माफ़ियाज़ आहिनि त उन्हनि खे पहिरीं ॻाल्हि त कंट्रोल करणु हुकूमत जो कमु आहे। उनमें मुंहिंजो वज़ीर अज़म इमरान ख़ान मौजूदु आहे ऐं ॿिए नंबर ते त उहे जिन माफ़ियाज़ जो ज़िक्र थो करे उन्हनि ते कमीशनूं ठहियूं। कमीशन ठहिण खां बचाइण वारो बि इमरान ख़ान आहे। त इमरान ख़ान हिन वक़्त में असीं सिंधी जो लफ़्ज़ जेकॾहिं चऊं चोरनि जी नानी आहे, पथारीदारी जेका आहे उहो इमरान ख़ान पियो करे। ही अजीब क़िस्म जी ॻाल्हि वेठा कंदा आहिनि त इमरान ख़ान ते को करप्शन जो इल्ज़ाम कोन्हे, इमरान ख़ान को सिधा सवां त पैसा कोन पियो वठे, पर हिननि जा जेके ATM आहिनि उहे सभु जा सभु माफ़ियाज़ जा हू अॻवान आहिनि ऐं इमरान ख़ान उन्हनि खे बचाए वेठो, उन्हनि खे पाथारीदारी पियो करे, उनजी सहूलियतकारी पियो करे। सो हिन मुल्क में जेका ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल जेका रिपोर्ट ॾिनी आहे उहा उन ते इमरान ख़ान जी करप्शन ते हिकिड़ो ठपो लॻो आहे, जेको इंटरनेशनली हिकिड़े मञियल इदारे कयो आहे, जंहिंखे इमरान ख़ान गुज़िरियल दौरनि जे हुकूमतनि जे ख़िलाफ़ु इस्तेमालु कंदो रहियो आहे। उहे करप्ट चोर जेके जिन जे लाइ इमरान ख़ान सॼो ॾींहुं डाकू को मैं नहीं छोड़ूंगा, चोरूं को मैं नहीं छोड़ूंगा जेल में डालूं था, उहे इमरान ख़ान खां घटि करप्ट हुआ। इहो इंटरनेशनली साबित थी चुको आहे। हिननि अचण खां पोइ फौरी तौर ते 3 सालनि में एतिरी महांगाई कई आहे जो हिकिड़े पासे माण्हुनि जो जीअणु मुश्किल आहे, ॿिए पासे हिननि जा कूड़ साबित थिया आहिनि ऐं एमनेस्टी इंटरनेशनल हिननि खे मुकमल तौर ते साबित शुदा चोर साबित किया। ठीक, नुसरत साहबा, गुफ्तगू आपने सुनी। माजी में कि अगर इमरान खान साहब की गुफ्तगू अगर ली जाए, सुनी जाए, जब वो वज़ीर आज़म नहीं थे तो वो इन ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल की रिपोर्ट्स को बुनियाद बनाकर बात करते थे, तनकीद करते थे साबिक जो हुकूमती अदवार गुजरे हैं।
اب جو رپورٹ آئی ہے حکومتی وزراء مسلسل اس کو جھٹلانے کی کوشش کر رہے ہیں، اس کو بے بنیاد قرار دینے کی کوشش کر رہے ہیں، اس حوالے سے آپ کیا کہیں گے؟ اس موقف کو کیسے مانا جائے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. بہت شکریہ اپنے پروگرام میں انوائٹ کرنے کا سبین. جو اس وقت پرابلم ہے وہ سب سے بڑی یہ ہے کہ جو کرپشن کی جہاں انہوں نے بات کی ہے، وہاں کل میں فواد چودھری صاحب کی اسپیچ سن رہی تھی، تو اس میں انہوں نے بتایا کہ یہ ایکچولی کرپشن اس طرح کی کرپشن نہیں پیسوں والی یا اس طرح کی، وہ ججز کے حساب سے، لا کے حساب سے بات کر رہے تھے کہ اصل کرپشن وہاں پہ ہے. ججز کو دنیا میں 6 نمبر پہ فیسیلیٹیٹ کیا جاتا ہے پاکستان میں، اتنی زیادہ ان کی پے ہے اور باقی چیزیں ہیں، اور جو ان کا آؤٹ کم ہے وہ میرے خیال میں 26 یا 27 نمبر پہ آتا ہے. تو کرپشن کی بات وہاں پہ ہو رہی تھی. لیکن جہاں تک بھائی نے بھی کہا مہنگائی بہت زیادہ ہے، لوگوں کو کھانے کو نہیں مل دوسرے رہا. صاحب معاف کیجیے گا آپ کی بات کاٹ رہی ہوں، آپ عدلیہ پہ یہ سارا ملبہ جو ہے وہ ڈالنا چاہ رہی ہیں کہ عدلیہ میں زیادہ کرپشن ہو رہی ہے، حکومت کے معاملات بالکل ٹھیک ٹھاک چل رہے ہیں؟ نہیں، میں بالکل یہ والی بات نہیں کری، لیکن یہ ون آف دا فیکٹر ہے. ہماری حکومت میں آپ کو پتا ہے کہ چینی کے جتنے لوگوں کے پاس کارخانے ہیں، کس کس کے پاس، کتنے ہمارے پاس ہیں، کتنے پیپلز پارٹی کے اور کتنے نون لیگ کے. یہ جو ہماری حکومت میں بھی ہیں، اور وہ کچھ ظاہرہ کی گڑبڑ اگر انہوں نے کی ہے اس وقت میں، جو ان کی صنعتیں ہیں جس میں وہ چھپائی ہے انہوں نے چینی یا آٹا یا جو کچھ بھی چیزیں، تو وہ اس کے بارے میں بھی ہمیں پتہ ہے، اور جو پیپلز پارٹی اور نون لیگ کی ان کے بارے میں بھی. تو بات اگر وہ پرائم منسٹر بار بار جب یہ کہتے ہیں کہ یہ مافیا ہے، تو یہ لٹرلی مافیا ہے، اور مافیا ہر جگہ گھسا ہوا ہے، اور وہ کسی صورت یہ نہیں چاہے گا کہ ملک سے اس طرح کی کرپشن ختم ہو جائے. پرائم منسٹر کا جو مین مشن تھا وہ یہ تھا کہ میں اوپر سے کرپشن کو ختم کروں گا. جو 22 سال انہوں نے ایفرٹ کی، وہ صرف ان کی کرپشن کی وجہ سے ہی وہ آئے تھے کہ پاکستان سے کرپشن ختم ہو اور اسموتھلی پاکستان چلے جیسا کہ چلنا چاہیے تھا، اس طرح ترقی کرے جس طرح اس کا حق ہے. لیکن ہم بھی اس میں بہت زیادہ کامیاب اس لیے نہیں ہو پا رہے ہیں کہ وہ چیز جڑوں میں بیٹھی ہوئی ہے. ہر انسان اس کرپشن میں لگ گیا ہے. ہمارے جو پچھلی 2 پارٹیز کا جو بہت بڑا کارنامہ آپ کہہ لیں یا کوئی اس طرح کی چیز کہہ لیں، وہ یہ ہے کہ انہوں نے ہمیں عادی کر دیا اس کرپشن کا. عام آدمی کو پتہ ہی نہیں ہے کہ کیا کرپشن ہے اور کیا چیز نارمل ہے. اس کو نصرت صاحبہ اٹ مینس آپ ایڈمٹ کر رہی ہیں کہ آپ لوگ کرپشن کو ختم کرنے میں ناکام رہے ہیں. واضح ہے کہ ٹرانسپیرنسی انٹرنیشنل کی جو رپورٹ ہے وہ سابقہ نہیں حالیہ کرپشن کے حوالے سے ہے. پچھلی بالکل میں حکومتوں کے عرض حوالے سے انہوں یہی نے کر کوئی رہی رپورٹ نہیں دی. ہوں. بالکل ظاہر ہے وہ ان کی کیوں دیں گے، وہ ہماری حکومت کی دیں گے نا. لیکن کیا ہماری حکومت ان پاکستانیوں سے الگ ہے جو پہلے تھے یہاں پہ؟ وہی لوگ ہیں جو زیادہ تر آپ کو پتا ہے کہ ہماری پارٹی میں آئے ہوئے، اور وہی لوگ ہیں جو اپنے آپ کو اوپر لے کے جاتے ہیں، فیسیلیٹیٹ کرتے ہیں. کل کو خدا نخواستہ ہماری حکومت چلی جاتی ہے تو آپ کیا سمجھتے ہیں اس میں سے کتنے لوگ ہیں جو اس میں رہیں گے؟ وہ زیادہ تر اپنی پارٹیز میں واپس چلے جائیں گے. تو وہ ایک مفاد پرست ٹولہ ہے جو ہر اس میں رہتا ہے حکومت کے ساتھ. یہ بات نہیں ہے کہ وہ جی بڑے پائس ہو گئے، لیکن آپ لوگوں نے، تحریک وزیر انصاف اعظم میں آئے صاحب نے تو تو اپنی ٹیم کے حوالے سے بڑے دعوے کیے تھے. آپ کس طرح سے کہہ رہی ہیں کہ دیکھیں. آپ کی حکومت میں بھی اس طرح کا مفاد پرست ٹولہ ہے؟ اٹ مینس کہ آپ بالکل ایڈمٹ ہے، کرتی ہیں. بالکل ہے، بالکل ہے. میں ایڈمٹ کر رہی ہوں اس بات کو، آن ایئر ایڈمٹ کر رہی ہوں کہ لوگ ہیں اس طرح کے. ایسی بات نہیں ہے. اب آپ دیکھیں جن کے چینی کے کارخانے ہیں، کوئی ایک بندہ ہے. جہانگیر ترین سے شروع کریں تو اب کتنے سارے نام آ جاتے ہیں. سب لوگ اس کے ٹریل کے ساتھ چل رہے ہیں جو پہلے سے چل رہی تھی. آج انہوں نے کوئی انوکھا کام نہیں کیا، وہ ہمیشہ سے یہ والے کام کر رہے تھے اور آج بھی وہ کر رہے ہیں. ملک کو نقصان پہنچ رہا ہے، ان کو اس بات سے غرض نہیں ہوتی. ان کو اپنے پیسے سے غرض ہوتی ہے، اپنی چیزوں سے غرض ہوتی ہے، اور دیٹس آل. ایک ٹھیک. آدمی کبھی بھی کرپشن ختم نہیں کر سکتا، ایک آدمی کبھی بھی چینج نہیں لے کے آ سکتا جب تک سب کے سب ہم سارے پاکستانی مل کے یہ ایفرٹ نہ کریں. اس میں یہ نہیں ہے کہ وہ میری جماعت کے، آپ کی جماعت کے، اس کی جماعت. ہم سب پاکستانی ہیں. ہم سب کو اپنے ملک کو اگر اوپر لے کے جانا ہے تو ہمیں اس کرپشن کو ختم کرنا ہوگا. پرائم منسٹر کی بے انتہا ایفرٹس ہیں. میں نہیں سمجھتی کسی پرائم منسٹر نے آج تک اتنی کوشش کی ہو کرپشن کو ختم کرنے کی یا ٹھیک. باقی چیزوں کی کرنے کی. تو میں تو ان کو سلوٹ کرتی ہوں کہ ایک اکیلا آدمی لڑے جا رہا ہے، ٹھیک. لڑے جا میں رہا ہے، گیان لڑے چند جا رہا صاحب کا ہے. بھی اس بالکل. حوالے سے موقف لے لوں. گیان صاحب گفتگو تا نصرت صاحبہ دی ॿुधी. نصرت صاحبہ بالکل ایڈمٹ کयो त मफ़ाद परस्त टोलो असां में भी मौजूद आहे. इट मीन्स अपोज़िशन जेके ॻाल्हियूं करे थी उहे दुरुस्त हूंदियूं पोइ त भई हिकिड़ो मफ़ाद परस्त टोलो या माफ़िया जेके आहिनि से उहे मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत सां बि गॾु आहिनि. ऐं इहा बि उन्हनि ॻाल्हि एडमिट कई त अकेलो वज़ीर आज़म हाणे करप्शन खे नथो ख़तमु करे सघे. इनजूं जड़ूं एॾियूं मज़बूत आहिनि. पोइ बाक़ी हुकूमत जूं दावाऊं या बयानिया छा हुआ? यकीनन नुसरत साहब आज सही थी चए त अकेलो वज़ीर अज़म
कुझु बि कोन थो करे सघे, पर जेकी कुझु करे थो उहो करे चुको आहे। ऐं अञा हाणे जेकॾहिं मुल्क ते ई रहम करे त इहो करे सघे थो त इस्तीफ़ा ॾेई हलियो वञे, छाकाणि त हू कुझु करे कोन थो सघे। हिननि जे अंदरि जेके मौजूदु आहिनि, ताज़ो शहज़ाद अकबर इस्तीफ़ा ॾिनी आहे न, हुन इस्तीफ़ा वरिती वई आहे, वरिती वई आहे, ॾिनी आहे। इमरान ख़ान हुन ते मिस्टर 3 साल असांजे माण्हुनि खे हिननि जेलनि में विधो आहे, 3 साल हिन टीवी ते वेही माण्हुनि जा मथो खाधो आहे, माण्हुनि जेके तंग कयो आहे, माण्हुनि ते टार्चर कया आहिनि। सुबुह शाम इहा ई ॻाल्हि हूंदी, फलाणो चोर आहे, फलाणो चोर आहे, फलाणे खे हेतिरा अरब रुपया हुननि ते इल्ज़ाम आहे। पर ख़ुर्शीद शाह जे केस में सुप्रीम कोर्ट हिकिड़ी चार्जशीट ॾेई छॾी आहे, उनखे हिननि हटायो आहे। हिन खां अॻु में हेल्थ जो जेको हिननि इमरान ख़ान जो पंहिंजो क्रोनी हो उनखे हटायो वियो। हुन छा कयो, ITG का लेडी हुई, उहा ओचितो ओचितो ख़बर पई, अलाए अरबे रुपया पिटाए हू हली वई। बाजी हलीमा बाजी जेका इमरान ख़ान जी भेण गवर्नमेंट में कभी नहीं है, उहा एमनेस्टी वठे, उहा ठीकु आहे, उहा मुल्क खे कोन थो लुटियो वञे। बाक़ी ॿियनि ते असांजे लाइ त हिननि हिकिड़ो नैरेटिव ठाहियो पीपुल्स पार्टी जे लाइ, नून लीग जे लाइ त चोर आहिनि, करप्ट आहिनि। हलो उहे करप्ट आहिनि, पर तव्हां त उनखां मथे निकितो, तव्हांजो स्कोर जेको आहे उहो हुननि करप्ट चोरनि खां त मथे दर्जे जो तव्हां चोर साबित थिया आहियो। इमरान ख़ान जा लफ़्ज़ आहिनि न, जॾहिं वज़ीर अज़म चोर आहे तॾहिं महांगाई थींदी आहे, ऐं हिन वक़्त में जंहिं क़िस्त जी महांगाई आहे उन में हीअ त वॾे में वॾो चोर आहे, वॾे में वॾो डाकू त इमरान ख़ान साबित थो थिए संदसि लफ़्ज़नि में। सो हिननि हिकिड़ो न मञण वारी जेका ॻाल्हि आहे, कूड़ खे 100 दफ़ा दोहराए हुनखे सच साबित करण वारी फिलोसॉफी ते हलिया आहिनि। हीउ मुल्क खे लुटण जे लाइ आयो आहे। हिन जो हिते के बि मफ़ादात चए थो, जेके चए थो न मुंहिंजा मफ़ादात न आहिनि, उहे वाक़ई हिन जा हिते मफ़ादात न आहिनि। उन करे इन बेरहमी सां हिन मुल्क खे लुटियो पियो वञे। हिननि कर्ज़नि में हिन करप्शन में तरक़ी कई आहे, हिननि कर्ज़ वठण में तरक़ी कई आहे, महांगाई करण में हिननि तरक़ी वरिती आहे। हिननि माण्हुनि जा वसीला जेके आहिनि उहे तबाह करण, जंहिंमें एग्रीकल्चर खे हिननि तबाह करे छॾियो आहे। असांजी एग्रीकल्चर इकानमी सॼी जो खानो ख़राबु करे छॾियो आहे। मुल्क जे अंदरि जेका बैनुल सूबाई हम आहंगी हुई उन्हनि खे हिननि ख़तमु कयो आहे। जेका पॉलिटिकल हिकु क़िस्म जो कुझु नॉर्म्स हुआ जिन तहत ई हिकिड़ो पॉलिटिकल माण्हू खे सुठो चवंदो, उन्हनि खे हिननि बदतमीज़ियूं करे, हिक ॿिए खे गारियूं ॾेई, गंद ॻाल्हाए, हिक ॿिए सां हथ न मिलाइण जी रवायत विझी हिन अजीब क़िस्म जी हिकिड़ी अनारकी पैदा करे छॾी आहे, जंहिंजो नुक़सानु इमरान ख़ान त भॼी वेंदो, कोशिशि कबी त न भॼण ॾिनो वञे, पर जेकॾहिं भॼी बि वञे थो त पोइ उनखे भोॻणो त अवाम खे पवंदो। जे पकड़ियो हो तॾहिं बि अवाम खे भोॻणो आहे, हीउ वेठो आहे तॾहिं बि अवाम पियो भोॻे। सो जेकॾहिं PTI वारा कुझु करे सघनि था त उहो माण्हुनि ते रहम करे सघनि था ऐं इस्तीफ़ा ॾेई घर बेड़ा थियनि। हलाइण हुकूमत हलाइण हिन जे वस जी ॻाल्हि कोन रही है। नुसरत साहिबा, क्यों आप लोगों ने क्यों क्या इस्तीफा कहेंगी नहीं दिया आप जब अगर आपके ये दावा किया जा रहा था कि नवाज शरीफ साहब पे 300 अरब के जो है बकाया जात है, करप्शन के इल्जामात हैं, शहबाज शरीफ साहब पे 85 अरब, तो वो पैसे तो 3 सालों में शहजाद अकबर साहब वापस नहीं ला सके और शायद इसी वजह से उनको हटाया गया। तो अब माजी में जिन रहनुमाओं पे करप्शन के इल्जामात लगते रहे, चाहे वो पीपल्स पार्टी के हों, चाहे वो नून लीग से ताल्लुक रखते हों, उनकी भी तो करप्शन न साबित हुई, न वो पैसे वापस आ सके। देखिए, एक जो बहुत ज्यादा इंपॉर्टेंट चीज है जिस पे मेरे भाई कह रहे हैं कि वो इस्तीफा दे देना चाहिए, क्या इनका जब सरे महल निकला था उसके बाद क्या जरदारी साहब ने दे दिया था इस्तीफा, या नवाज शरीफ की जो जायदादें 26,000 एकड़ पे वो फैला हुआ रायगढ़ और उसकी दीवार पे कितने पैसे लगे, कितने पुलिस वाले उसकी निगरानी में रहते थे, कितने इनके कैंप ऑफिसर्स थे, जो ये कहाँ से खुद ब खुद हो गया। वो इत्तेफाक फाउंड्री तो इतनी सी थी, कोई 1.5 मुरब्बे पे बनी हुई, उसके बाद पूरी दुनिया में इनकी मिल्स हैं, पूरी दुनिया में इनकी प्रॉपर्टीज हैं, पूरी दुनिया में इनकी चीजें, तो वो खुद ब खुद हो गई कोई करप्शन किए बगैर। आप कह रही हैं कि वो पैसे वापस क्यों नहीं लाए गए। व्हाइट कॉलर क्राइम का, मैं ये पिटते पिटते मर जाऊंगी मेरे ख्याल में, कि व्हाइट कॉलर क्राइम में पकड़ लेना आसान होता है, सबूत ले आना आसान होता है, लेकिन उनसे रिकवरी करना बहुत मुश्किल काम होता है, क्योंकि जिन ममालिक के पास वो पैसे रखे हुए हैं वो कमा रहे हैं उस पैसे से। लंदन को जाके आप कहें ना, वो आपको वापस करेगा, सवाल ही पैदा नहीं होता। स्विस बैंक से कहें वो वापस करेंगे आपको, सवाल ही पैदा नहीं होता। ये इसमें बहुत लंबी चेन है, ऐसे कह देना कि ले आए लेकिन बड़ा, बरतानवी क्यों नहीं अदालत का ले तो गए। फैसला आया था ना कि जो नून लीग के जिन जिन फैमिली मेंबर्स के नाम थे, तो उन्होंने कहा था कोई ऐसी ट्रांजैक्शन साबित नहीं हुई जो ये साबित कर सके कि मनी लॉन्ड्रिंग हुई है या दूसरी तरह से या इलीगल पैसे वगैरह जो है आए गए हों। तो उन्होंने तो बिल्कुल क्लियर कह दिया था। उन्होंने कह दिया होगा, लेकिन क्या आप इस बात के ऊपर अपने दिल पे हाथ रख के बोले कि बिल्कुल सही कह रहे हैं वो लोग, या इन्होंने वाकई कोई मनी लॉन्ड्रिंग नहीं की, इन्होंने वाकई कुछ नहीं पैसे अपने भेजे कहीं से कहीं, और इन्होंने जायदादें खुद ब खुद से बन गई इनकी।
مطلب یہ میجک نہیں ہے بھائی، اس کے لیے ظاہر ہے کہ بہت ایفرٹ کی گئی ہے. آج بھی کل بھی لوگ پکڑے جاتے ہیں. ابھی کل کوئی انسپیکٹر یا پتہ نہیں کیا پکڑا گیا ہے، اس کے گھر سے اتنے نوٹ نکلے کہ مشینیں منگوانی پڑی. مطلب یہ کرپشن کی بات کرتے ہیں. وزیر اعظم ضرور کہتے تھے کہ مہنگائی ہوتی ہے تو اس کا مطلب ہے کہ پرائم منسٹر جو ہے وہ کرپٹ ہے، لیکن یہاں پہ چیزیں بہت ڈیفرنٹ ہیں. یہاں پہ جو کرونا آیا ہے اس نے صرف پاکستان کو نہیں پوری دنیا کو مہنگائی کے لپیٹ میں ڈال دیا ہے. کل میں انڈیا کی ایک مووی دیکھ رہی تھی جس میں ان کی اینکر انتہائی چیخ چیخ کے کہہ رہی تھی کہ ہر چیز مہنگی کر دی ہے، ہر چیز مہنگی کر دی ہے. ایون امریکہ میں ہر چیز مہنگی ہو گئی ہے، آئل مہنگا ہو رہا ہے انٹرنیشنلی. پاکستان کس طرح اس کو پیچھے لے کے آئے؟ اور پھر جو قرض ہم نے لیا ہے، جس کا ہمارے اوپر بہت بڑا الزام ہے کہ جی اتنا قرض لے لیا جو پہلے کبھی کسی نے لیا تھا، اس میں سے آدھے سے زیادہ تو ان کے سود میں جاتا ہے. وہ قرض واپس کرنا، سود دینا، پھر ملک کو چلانا، پھر آرمی کو چلانا. وہ میجک کو گھڑی تو ہے نہیں ان کے پاس کہ جی چھڑی جس سے وہ گھمائیں گے اور ساری چیزیں اسموتھ ہو جائیں گی. ایسا نہیں ہے. وہ ایفرٹ ہو رہی ہے، ہر ممکن طریقے سے ایفرٹ ہو رہی ہے، اور جو لوگ اگر بے ایمانی کر رہے ہیں یا چوری کر رہے ہیں تو یقین کیجئے وہ سارے کے سارے پکڑے جائیں گے. شہزاد اکبر اگر کسی وجہ سے گئے ہیں تو کوئی ریزن ہی ہوگا. ظاہر ہے مجھے نہیں پتا اس بات کا ریزن، لیکن ڈیفینیٹلی کوئی ریزن ہوگا کہ وہ جو کلیم کر رہے تھے کیا وہ انہوں نے واقعی اتنا کام کیا تھا یا نہیں کیا تھا. تو جیسے ہی پتا چلتا ہے پرائم منسٹر کو، وہ پھر اس بندے کو ہٹا کے وہ کمپیٹنٹ آدمی کو لانے کی کوشش کرتے ہیں. जी ज्ञानचंद साहब छा चवंदो? शहज़ाद अकबर पंहिंजो टास्क पूरो न करे सघियो त हुनखे हटायो वियो. ॾिसो, हिकिड़ो सर्टिफिकेट इमरान ख़ान खे ॾिनो वियो हो सादिक अमीन जो, जेको एमनेस्टी इंटरनेशनल उहो सर्टिफिकेट फाड़े छॾियो आहे, हिनखे चोर साबित कयो आहे, हिनखे करप्ट साबित कयो आहे. ॿी ॻाल्हि इहा आहे त जेको बिलावल भुट्टो साहिबु कंप्लेन करे थो त पंहिंजे बनीगाला महल खे रेगुलराइज़ करण में का मुश्किलात कोन्हे. गुजर नाले जे मिसकिन माण्हुनि खे रेगुलर करण में मुश्किलातूं आहिनि. कोरंगी खे असांखे रेगुलराइज़ करण में मुश्किलातूं आहिनि. असीं नथा चऊं त के माण्हू कब्ज़ाखोर अची विया आहिनि, पर जॾहिं हिकिड़ो दफ़ो घर ठही वञनि था त उन्हनि खे अल्टरनेट घर मिलण ताईं रहण जो हक़ ॾिनो वञे. असांजे जेकॾहिं बहरिया टाउन आहे, बहरिया टाउन खे त मौक़ो ॾिनो वियो त हू जेके बि हुननि जा हुआ उन्हनि खे कंहिं न कंहिं ॾंड सां हुननि जा ज़मीनूं जेको वापसि न वरितियूं हुयूं. पर उहे जेके सिंध जा पैसा, सिंध जे ज़मीनुनि जा पैसा उहे अञा ऑन होल्ड आहिनि. उहे जेकॾहिं पैसा सिंध गवर्नमेंट खे ॾिना वञनि ऐं मख़सूस कया वञनि जेके डिस्प्लेस्ड माण्हू आहिनि उन्हनि जे लाइ, उहो ही हिते हिन मुल्क में नथो थी सघे. सो इन क़िस्म जा सिलेक्टेड ऐं आमरनि जा नुमाइंदा फोकल पर्सन्स अची वेही रहंदा, हिन मुल्क जो ई नुक़सानु पियो थिए. इहो ई सबबु आहे जो पीपुल्स पार्टी हिकिड़ो इंतहाई क़दम खणण ते वञे पई, लॉन्ग मार्च तरफ़ वञे पई. ऐं 27 फरवरी ते मुंहिंजे ख़्याल में सॼो सिंध जो ऐलान थी चुको आहे. असांजे हारियुनि कल्ह टियों ॾींहं ते एहतजाज कया आहिनि. मज़दूर बि उनमें शामिलु थियण जे लाइ वञनि पिया. असांजे माइनॉरिटीज़ जा माण्हू बि अलॻि सां एहतजाज करणु वञनि पिया. सो मुल्क जो हर तबिको, बिज़नेसमैन खां वठी हिकिड़े हारी ताईं, ॿनी ते कमु कंदड़ माण्हू, मज़दूर ताईं उहो इन जे लाइ तयारु आहे त हिन में जमात इस्लामी और MQM भी कर रही है. उन्हनि जी नुमाइंदगी कदे बिलावल भुट्टो जी अॻुवाणी करे थो, छाकाणि त जुल्फ़कार अली भुट्टो हो जंहिं हिननि माण्हुनि खे आवाज़ ॾिनो. अॼु जॾहिं उहे माण्हू तंग थी बीठा आहिनि त बिलावल भुट्टो मैदान ते लथो आहे ऐं बिलावल भुट्टो ऐं इमरान ख़ान खे बनीगाला मां गीले ॿाहिरि कढण जे लाइ यकीनन इस्लामाबाद तरफ़ वधंदो ऐं सॼे मुल्क जो अवाम हुन सां गॾु हूंदो. नुसरत साहब, लॉन्ग मार्च के हवाले से जैसे अभी ज्ञानचंद साहब ने बात की, 27 फरवरी बिलावल भुट्टो जरदारी ऐलान करते हैं लॉन्ग मार्च का कराची टू इस्लामाबाद, महंगाई के खिलाफ, इस हुकूमत के खिलाफ. तो 27 फरवरी ही PTI ने क्यों चुना घोटकी से कराची तक मार्च, और अपोजिशन की कौन कौन सी जमातें आपको ज्वाइन करेंगी? देखिए, इनके तो धरने, इनके मार्चेस, इनके ट्रेन मार्च और इनकी बहुत सारी चीजें हम देख चुके हैं. पिछले मेरे ख्याल में 2 साल से ये लोग लगे हुए इसी काम में. लेकिन आपने देख लिया कि अवाम किस तरह इनको रिस्पॉन्ड कर रही है, क्योंकि लोग अब बेशक वोट इनको पड़ जाता है, किस तरह पड़ता है ये इनको ही पता होगा, लेकिन लोग एक्चुअली अवेयर हो गए हैं इस बात से कि उनको इन खोखले नारों से कुछ नहीं करना. असल में जो मुहिम चल रही है वो तो अबू बचाओ स्कीम है. चाहे ये हो, चाहे वो मरियम सफदर साहिबा हो, एक ही मिशन पे चल रहे हैं कि किसी ना किसी तरह इनके वाले साहिबान को खत्म कर दिया जाए, उनके ऊपर से केसेस
اور وہ بالکل آزاد ہو کے واپس آ جائیں دوبارہ اور آ کے الیکشن لڑیں یا وٹ ایور جو بھی کرنا ہے انہوں نے. تو ابھی یہ چاہ رہے ہیں کرنا، ٹھیک ہے کرتے رہیں، کر لیں، ہمیں بالکل اس کے اوپر کوئی ذرا سے بھی آبجیکشن نہیں ہے. دوسرا یہ کہ آپ کہہ رہی ہیں کہ کیوں چنا ہم نے، اگر کراچی کے لیڈرز نے یہ بہتر سمجھا کہ وہی دن ہونا چاہیے تاکہ ایک کمپیریزن ہو جائے، اوپن کمپیریزن ہو جائے، وہ گوڈکی سے کراچی آئیں گے، یہ کراچی سے اسلام آباد جائیں گے، تو کمپیریزن ہو جائے گا کہ کون ایکچولی چلا رہا ہے شارٹ اور کون جو ہے وہ کس کے اوپر چل رہا ہے. 500 اور 1000 روپے، 1000 تو خیر بہت زیادہ ہے، 500 بریانی کی پلیٹ پہ لوگ آتے ہیں ان کے پاس، ان کو پتا ہے اس بات کا. اور ہمارے یہاں کبھی بھی اس طرح کی چیز نہیں ہوئی، لوگ سب کے سب خود سے آ رہے ہوتے ہیں، زیادہ تر پڑھے لکھے لوگ ہوتے ہیں، اور زیادہ تر بہت ایسی فیملیز کے جو اس سے پہلے کبھی سیاست میں حصہ نہیں لیا تھا، جیسے میں خود ایگزامپل ہوں اس بات کی. ہم لوگ پڑھے لکھے فیملیز کے لوگ اس سے پہلے کبھی نہیں سوچ رہے تھے کہ ہم آئیں گے. میں بے نظیر بھٹو کی بات نہیں کر رہی، وہ شی از ڈیفینیٹلی اے لیڈر، بہت زیادہ پڑھی لکھی تھی اور بہت ہی، لیکن زیادہ تر لوگ جو جلسوں میں آ رہے ہوتے تھے وہ ہم نے یہی دیکھا تھا کہ بہت غریب لوگ شکل سے نظر آ رہا ہوتا تھا. لیکن کبھی آپ کو ہمارے دھرنے میں یا ہمارے جلسوں میں اس طرح نہیں نظر آیا. لوگ خود سے آتے ہیں، خود کرتے ہیں. اب جو بھی جلسہ یا ریلی یہ نکال رہے ہیں اور اس کے رسپونڈ میں پی ٹی آئی اگر نکال رہی ہے تو اس میں موسٹ پروبیبلی اتحادی جماعتیں جو ہیں وہ ساتھ ہوں گی ان کے، رزلٹ دیکھ لیں گے ہم لوگ بس. نصرت صاحبہ، پی ٹی آئی کے ساتھ کون کون سی جماعتیں ہوں گی اپوزیشن کی؟ اپوزیشن کی تو میں نہیں کہہ سکتی کون کون سی جماعتیں ہوں گی، لیکن اتحادی ضرور ہوں گے. اتحادی ضرور ہوں گے. گیانجن صاحب، اتحادن کے حوالے سے جکر گال کجے تو جی ڈی اے ایم کیو ایم جو لسانیت وارو جو بیان ہوا ان کی بالکل بھرپور کھلیل نمونے مذمت کئی ہے. جی ڈی اے ایم کیو ایم پی ٹی آئی جن کال تے گڈجی سگن تھیوں، جکر ایوان میں جے باہر جماعتوں انہن تے الزام لگی رہا ہیں بھئی پیپلز پارٹی کے چوण تے جماعت اسلامی بھی دھرنو ہنی ویٹھل ہے. ॾिसो हिननि खे त इल्ज़ाम हणण खां सवाइ ॿियो कुझु थियो ई कोन्हे. हिननि 3 सालनि में कयो छा आहे? इहो ई त चोर डाकू इल्ज़ाम कूड़ा सचा जेके बि हणणा आहिनि उहे हणणा आहिनि. हिकिड़ी ॻाल्हि इहा. ॿी ॻाल्हि इहा त नुसरत साहिबा जेका ॻाल्हि कई त 5 बिरयानी जी प्लेट ते माण्हू अचनि था. ऐं चवनि था हिननि खे शर्म अचणु खपे. जेको असांजो जेको वर्कर जंहिं कोड़ा खाधा, जेके जेलनि में विया, जिन जदोजहद पुरानी बातें नहीं करें, पुरानी बातें, बेनज़ीर की बातें नहीं तो करें. बेनज़ीर खां सवाइ बि असां जेके आहियूं सभु जेलूं काटे आया आहियूं. तव्हांजा जेके साथ तव्हांजो जेको स्पेशल असिस्टेंट ग़ुलाम रहीम आहे उनजे दौर में असां बिना कंहिं ॾोह जे असां जा माण्हू, हज़ारे माण्हू जेके आहिनि उहे जेलनि में विया. बेनज़ीर जी शहादत ते घणा माण्हू जेके जेलनि में विधा विया, तव्हांजा इतादी हुआ. 12 अब मई ते पीपल्स छा थियो पार्टी उहे और उस तव्हांजा वक्त की इतादी पीपल्स थियो पार्टी छा बहुत आहे. डिफरेंट सो है. इन्हनि ॻाल्हियुनि खे छॾियो, तव्हां माण्हुनि ते इल्ज़ाम न हणो. माण्हू निकिरनि था इन जे करे जो तव्हां महांगाई करे उनजी बिरयानी जी प्लेट जा पैसा बि माण्हू हाणे कोन बचा आहिनि 3 टाइम खाइण जा. सो ही पर इन तरह जी वीडियोस पीपल्स पार्टी जो भी त लीक थियूं हुयूं न, त माण्हुनि खे जेकॾहिं किथे केरु खाराए थो त उनजो मक़सदु न आहे त बिरयानी जी प्लेट लाइ माण्हू अचनि था. माण्हू जलसनि ते अचनि था, जलसनि ते अचनि था. उन्हनि खे कुझु माण्हू जेके आहिनि उन्हनि खे महिमानदारी तौरु उहे माण्हू खाराइनि था. इहा का बुराई कोन्हे को. ऐं हीअ जेकॾहिं शाहूकारनि जी पार्टी आहे त पोइ उहा ॿी ॻाल्हि आहे. असांजो सभु वर्कर, आम वर्कर थो अचे, आम हारी नारी मज़दूरनि जी पार्टी आहे पीपल्स पार्टी. सो हिकिड़ी ॻाल्हि इहा. ॿी ॻाल्हि इहा त हीअ जेके कराची कनि था, हीअ जेको फ़ैसिलो थियो आहे उहो कराची जे माण्हू जो थियो आहे. मथां इलेक्शन्स अची थियूं आहिनि न, निज़ाम कहिड़ो बि अचे थो, पर कराची जी इलेक्शन्स में ख़बर पइजी वेंदी त हाणे हिन पी टी आई जो बयानियो केतिरो बचियो आहे. ऐं एम क्यू एम जेका कराची जी चए थो, को बि माण्हू पेशावर खां अचे, को बि माण्हू आगरे खां आयो, को बि आयो कराची में रहियो, सिंध क़बूल कयो, सिंध महिमान नवाज़ी कई, सिंध जो थी वियो. हाणे सिंध जो माण्हू जेकॾहिं ठठे जो माण्हू कराची थो अचे, दाबेजी जो माण्हू कराची थो अचे, त हुनखे चवनि था त हीअ ॿाहिरियां माण्हू था अचनि. इहा हिननि खे ग़लति फ़हमी दूरि थियणु खपे. कराची सिंध जो हेडक्वाटर आहे, रहियो आहे, रहंदो, ऐं कराची सिंध जो हिसो आहे, गादी जो शहर आहे. उन ते जेको बि माण्हू हुते जो रजिस्टर्ड वोटर आहे उन्हनि मां को बि बीह सघे थो ऐं खटे अचे थो हू मेयर जे लाइ. ज्ञानचंद साहब, लोकल बॉडीज़ एक्ट में तरमीम जे हवाले सां पीपल्स पार्टी हिन वक़्तु अकेली बीठी आहे. अपोज़िशन जूं जमातूं जेकॾहिं नुसरत साहिबा जी ॻाल्हि खे काउंटर कजे त असेंबली फ्लोर ते जेके वेठल जमातूं आहिनि, एम क्यू एम आहे, पी टी आई आहे या जी डी हिननि जे इत्तेहादी जेके ॿई जमातूं आहिनि, पीपल्स पार्टी कहिड़े नमूने पीपल्स पार्टी बिल्कुलु इनकार कयो आहे त भई आमिर मुशरफ वारो जेको एक्ट आहे उनखे वापसि न आंदो वेंदो. 2013 वारे एक्ट में कुझु तरमीमूं कयूं वयूं आहिनि. ॾिसो, ही समूरियूं पार्टियूं
कंहिं वक़्त में कॾहिं इतिहादी त ज़रूरु थियूं आहिनि पर समूरियूं पार्टियूं पीपल्स पार्टी जो मुखालिफ़ रहियूं आहिनि। हर इलेक्शन जे टाइम ते इहे सभु पार्टियूं हितां हुतां जा जेके आहिनि उहे माण्हू अची गॾु थी पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ु महाज़ ठाहींदा आहिनि। सो हिननि खे बि हिकिड़ो ॿियो को बि हिननि खे जवाज़ नज़र कोन आयो आहे। हिकिड़ो कानून आहे जंहिंमें बि लोकल बॉडीज़ जे इदारनि खे बाख़्तियार कयो वियो आहे, उहा सिंध गवर्नमेंट जी पार्लियामेंट सिंध जे जेका आहे सूबाई असेंबली आहे उनजो अख़्तियार उन तहत कयो वियो। त हिननि जो गरजण हिननि खे गॾु कयो पियो वञे पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ु, इहे सभु फैक्टर्स आहिनि। उनजे बावजूदि जेकॾहिं कंहिं बि क़िस्म जी इंटरफरेंस नथी थिए त पीपल्स पार्टी साबित कंदी त पीपल्स पार्टी जा फ़ैसिला दुरुस्त आहिनि या ग़लति आहिनि, उहे माण्हू फ़ैसिलो कंदा ऐं उहे इलेक्शन्स अची सिर ते बीठियूं आहिनि। हिननि खे एहतजाज करण जे बजाए पंहिंजे हलकनि में पंहिंजो वर्किंग करणु खपे, जंहिंमें हिननि खे शिकस्त नज़र अचे थी ऐं नतीजतन ई उहा हाय घोड़ा लॻाए वेठा आहिनि। नुसरत साहबा, लोकल बॉडीज एक्ट में जो पीपल्स पार्टी ने तरमीम की है जिस पे लॉन्ग मार्च की भी कॉल दी गई है पीटीआई की जानिब से, क्या कहेंगी इस हवाले से? पीपल्स पार्टी की जो कमेटी है वो मुसलसल राब्ते में है, जमात इस्लामी से मुलाकातें हुई, पीएसपी से मुलाकातें हुई, लेकिन पीटीआई के जो वज़रा हैं वो बज़िद हैं कि असेंबली फ्लोर पे इसको पास किया गया था, तो उस पर बातचीत या इसको रिव्यू या रिविजिट भी असेंबली में ही किया जाएगा। इस हवाले से क्या कहेंगी आप? आई एम सॉरी, मुझे समझ नहीं आया, शुरू में आपने क्या कहा था? लोकल बॉडीज एक्ट में जो पीपल्स पार्टी ने तरमीम की है, इस हवाले से पीपल्स जी पार्टी के जो वफद हैं वो पीएसपी से भी उनकी मुलाकातें हुई हैं, जमात इस्लामी को भी राजी करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन पीटीआई का ये मौक़िफ़ है कि इसको असेंबली में बिल को पास किया गया था, इस बिल को रिव्यू या रिविजिट भी असेंबली फ्लोर पे ही किया जाना चाहिए। क्या कहेंगे इस हवाले से? बिल्कुल ऐसा ही है, इसमें तो कोई शक की गुंजाइश नहीं है कि जो चीज़ असेंबली की है, जो असेंबली के थ्रू पास हुई है या असेंबली के थ्रू रिजेक्ट हुई है, उसको वहीं पे दोबारा डिस्कशन होनी चाहिए। उसके ऊपर कोई लानी है, अगर इन्होंने कोई रिफाइनमेंट, कोई इस तरह की चीज़ें जिसको चेंज करना चाह रहे हैं, तो असेंबली के थ्रू करें। बाहर लोगों के साथ बातचीत करना या उससे फ़र्क नहीं पड़ेगा। फ़र्क वहाँ असेंबली में पड़ेगा कि कितने वोट इनको पड़ते हैं, कितने नहीं पड़ते, क्या वो पास होती है, पास होता है बिल या नहीं होता, क्योंकि ये उसको काला कानून कहा जा रहा है। और मैं समझती हूँ कि पूरे पाकिस्तान में और स्पेशली सिंध को छोड़ के सिंध में भी और कराची को खास तौर पे यहाँ पे बहुत जो मर्दमशुमारी हुई है वो बहुत गलत हुई है। आज से नहीं, पिछले 18 से पहले भी लोग यही शोर मचा रहे थे कि क्यों नोटिफाई किया है आपकी गवर्नमेंट ने? क्या नोटिफाई कर दिया? वो मर्दमशुमारी जो है, गलत मर्दमशुमारी को नोटिफाई तो आपकी गवर्नमेंट ने किया। बिल्कुल किया है, लेकिन वो साथ एमक्यूएम साथ भी ये भी शामिल तो रही इसमें। हाँ, उसमें साथ साथ ये भी है कि उसकी दोबारा होनी चाहिए, इस इलेक्शन से पहले दोबारा होनी चाहिए, क्योंकि अगर वहां पे 2.5 करोड़ बनने हैं और अगर 2.5 करोड़ नहीं लिखे जा रहे या 3 करोड़ बनने हैं वो उतने नहीं लिखे जा रहे, तो जाहिर है कि बेईमानी हो रही है। तो उस चीज को खत्म होना चाहिए, चाहे वो मेरी पार्टी कर रही है या आपकी पार्टी कर रही है, जो भी कर रही है, जो ओरिजिनल तादाद है लोगों की वो उस पर लिखनी चाहिए ताकि कराची को और बाकी सिंध को अपना हिस्सा मिल सके। नुसरत साहबा, अपोजिशन की जो जमातें हैं, पीटीआई की जमात है या आपके जो इत्तेहादी हैं, उन पे ये इल्ज़ाम लगता रहा है कि सिंध में बहुत सारे बहरान हैं। गैस की लोड शेडिंग का बदतरीन बहरान है, सर्दियों में बिजली की लोड शेडिंग मुसलसल जारी है, महंगाई है। इस हवाले से क्यों अपोजिशन अवामी इशूज़ पे इतना शदीद स्टैंड क्यों नहीं लेती, या ये सिर्फ जो है बिल पीपल्स पार्टी के हवाले से ये तनकीद या एहतजाज का सिलसिला जारी है? अवामी इशूज़ पे अपोजिशन का कोई ऐसा खास रिएक्ट क्यों नहीं नज़र आता? देखिए, मैंने बिल्कुल एंड शुरू में कहा है, इनका तमाम जो काम है वो सिर्फ अबू बचाओ उसके ऊपर है कि ये जो महंगाई का भी रोना इन्होंने रोया है वो भी इसलिए कि लोगों ने चूंकि बहुत ज्यादा कहा इस बात के ऊपर कि ये आवाम के लिए नहीं निकल रहे, ये सिर्फ अपने वालिदैन की को निकालने के लिए निकल रहे हैं कि वो उनकी ऊपर जो इल्जामात हैं या जो जो कुछ उन्होंने किया है उसको खत्म कर दिया जाए और उनको आजाद कर दिया जाए, सिर्फ इसलिए है। लेकिन जब लोगों ने बहुत ज्यादा प्रेशराइज किया तो इन्होंने आस्ता आस्ता महंगाई का जिक्र करना शुरू किया और इत्तेफाक ये हुआ कि कोरोना के बाद पूरी दुनिया में चीजें जिस तेजी से फैली हैं और महंगी हुई हैं, जाहिर है उसका इफेक्ट पाकिस्तान पे आना था और पाकिस्तान पे आया है। तो फिर लेकिन तो इल्जाम केपीके की आवाम को भी समझना चाहिए था ना लोकल बॉडीज इलेक्शन में। नहीं, वो तो बिल्कुल ऐसी बात नहीं है, मैं ये नहीं कह रही कि वो कोई सैयारे से अलग से आए हुए, वहां पे भी हुआ है, लेकिन वहां पे जो एक खास चीज हुई है जिसकी वजह से पीटीआई हारी है वो ये कि मौलाना साहब के पास पैसा या तो पीडीएम का है या रॉ का है, जिसकी वजह से उन्होंने 3-3 4-4 लोग खरीद लिए, वो आजाद खड़े हो गए।
اور جو ایک پارٹی کی طرف سے کھڑا ہو رہا ہے اور 3-4 لوگ جو آزاد کھڑے ہو رہے ہیں، ان سب کے پیچھے پرائم منسٹر کی تصویر ہے. جو ووٹ دینے آ رہا ہے بندہ، اس کو کیسے پتا ہو کہ میں نے کس کو ووٹ دینا ہے اور کس کو ووٹ نہیں دینا؟ کیونکہ سب ایک بندے کی تصویر لگا کے کھڑے ہیں کہ ہم تو پی ٹی آئی کے کینڈیڈیٹ ہیں، آزاد ہیں تو بھی پی ٹی آئی کے، نہیں ہیں تو بھی پی ٹی آئی کے. تو یہ ایک بہت بڑا ڈرا بیک ہوا ہے، جس کو ظاہر ہے اب دیکھا جائے گا کہ اس طرح کی چیز نہ ہونے پائے دوبارہ. اس ٹھیک ہے وجہ ان سے ہم سب لوگ گفتگو ہارے ہیں، ورنہ تمام ہمارا ॿुधी नुसरत ووٹ साहिब کم जो لے हुए. मौक़िफ़ हो त अपोज़िशन घणो महांगाई खे खयो आहे, जंहिंजे करे अवाम बि हिन तरह सम्झे थी न त आलमी तौर ते सॼी कोविड खां पोइ महांगाई जो रुझान दुनिया जे सभिनी मुल्कनि में आहे. ॾिसो असां नंढपण में पढ़ंदासीं त उठ पखी जो मिसाल ॾींदा त हू भॼी भॼी जॾहिं थकंदो हो त वारी में चुंभ विझी अखियूं बंदि कंदो त मूंखे केरु ॾिसे कोन. हिन اردو میں वक़्त में بولیں، مجھے نہیں سمجھ آئی. उहो मिसाल आहे. ऐं हिननि खे हेतिरा जेके माण्हू पॉवर्टी लाइन खां हेठि हलिया विया आहिनि, तक़रीबन अधु आबादी पॉवर्टी लाइन खां हेठि हली वई आहे. उन्हनि जो उन्हनि खे अहसासु कोन्हे. जेका GDP किरी आहे, जेका इंतिहाई महांगाई थी आहे, माण्हुनि जे वस खां मथे महंगाई थी चुकी आहे, उहा हिननि खे नथी नज़र अचे त छा थो चई सघिजे. نظر آ हिननि खे رہی ہے، परवाह ایسی नाहे بات نہیں ही کہ त نظر نہیں इमरान آ رہی. ख़ान वरी बि किस्तो खणी चंदा करणु शुरू थी वेंदो, छाकाणि त हीअ हिननि महारत रखनि था न. जेतिरी महारत इमरान ख़ान चंदा करण में रखे थो, एतिरी ॿी को कोन थो रखे. हिन खे त परवाह कोन्हे, जॾहिं बि किस्तो खणी निकिरी पियो त चंदा करणु शुरू थींदो. पोइ उन मां जेके PTI जे फॉरेन फंडिंग जो केस आहे, उन में बि तव्हांखे साबित थियो त उन्हनि चंदे जे पैसनि में बि डाको हयो वियो आहे. सो ॿिए पासे बि डाका लॻा हूंदा. کاش آپ بھی وہ چندہ جمع کر لیتے اور ملک میں اچھے ہاسپٹل بنا لیتے. ہاسپٹل تو کینسر بنے اس ہوئے طرح ہیں کا کینسر، میڈم. اگر آپ کو اس طرح کا کینسر کہیں کا کسی ہاسپٹل کو ہارٹ دنیا کا میں نہیں عارضہ ہے. ہوا, کسی کو جگر کا عارضہ ہوا, تو ہاں وہ خیبر پختونخوا وہ سے بھی کراچی آتا ہے یا گمبٹ جی جاتا ہے. جی جی وہ تو ہے، وہ عمران خان نے جو گورنمنٹ کا اچھا کام ہاسپٹل. کیا, اس کی ہاسپٹل میں کبھی ایڈمٹ خدا نہ کرے کوئی ہو تو پتہ چلتا ہے کہ کیا بل نکلتا ہے. جی جی بل کچھ نہیں ہوتا. 70% مفت لوگ کا علاج ہوتا ہے. بہرحال وہ تو جو جاتے ہیں ان کو پتہ 70%. ہے, اور جی اتنی رش بھی نہیں ہوتی ہے. اگر مفت میں ہوتا تو سندھ سے بھی لوگ جاتے, پورے پنجاب کے لوگ بھی سندھ کے جو مفت میں علاج ہو رہا ہے سندھ میں وہاں آ تو رہے ہیں. بن رہا ہے نا، خیبر سندھ میں تو پختونخوا بھی بن ہے رہا کہ ہے. بھئی یار آپ کا وہ جو نا کارڈ, ہیلتھ کارڈ نہیں چل رہا ہے, انصاف کارڈ نہیں چل رہا ہے, انصاف کارڈ جو نا وہ پھٹ گیا ہے. جی نصرت صاحب, آپ ہیلتھ کارڈ لوگ پہ اگر سندھ بات میں نکلی ہے تو آج بھی سعید غنی صاحب نے کہا جو ہیلتھ کارڈ ہے وہ ATMs کو فائدہ پہنچانے کے لیے کیے گئے ہیں. سندھ میں آؤٹ آف لمٹ ہے کہ اگر کسی کا 55 لاکھ کا بھی علاج ہوتا ہے NICVD میں یا گمبٹ میں تو وہ اس پہ لگتے ہیں, لیکن ہیلتھ کارڈ میں تو آپ لوگوں نے لمٹ رکھی ہے. دیکھیں, یہ اس عوام کے لیے ہے جس کے 55 لاکھ روپے نہیں ہوتے اس کے پاس, اور 55 لاکھ کا اس کو علاج نہیں کروانا پڑتا, لیکن وہ چھوٹی موٹی بیماری میں ضرور ہوتا ہے. پورے سال میں کئی میڈم دفعہ اس جگر کے کی گھر بیماری تو والے کسی غریب جو کو بھی ہو سکتی ہے. ٹھیک ہے, جگر کی بیماری از ڈیفرنٹ. میں وائٹل قسم کی بیماریوں کی ذکر نہیں کر رہی, اس قسم کا جس میں کچھ ہو جا رہا ہے تھوڑا بہت ایسا, جس کے علاج کے لیے آپ کو جانا ہے, لیکن آپ کے پاس پیسے نہیں ہیں. اگر پیسے ڈاکٹر کے ہیں تو دواؤں کے نہیں ہیں, دواؤں کے ہیں تو آپریشن کے نہیں ہیں, تو کم از کم اس صورت میں کچھ تو مدد کرے گا. صفر سے تو کہیں حال میں بہتر ہے نا. وہ 55 لاکھ اور 50 لاکھ والے آپریشن ہر بندہ نہیں کروا رہا. سندھ کے سارے لوگ وہاں جا کے نہیں آپریشن کروا رہے اپنے, لیکن یہ والی چیز ہر پورا پاکستان جو ہے نا وہ اس کو اویل کر سکتا ہے. بس اتنی سی بات ہے. میڈم میں سمجھتا ہوں کہ ہاں ہیلتھ کارڈ تو ویسے ایک اچھا انیشیٹو ہے, اس میں کوئی شک نہیں ہے, لیکن وہ ورک نہیں کر رہا ہے. وہ کام کسی کا تو ATM کے کارڈ کام کا ہے. لوگ ہاسپٹلس ان ہاسپٹلس میں جاتے ہیں جو انہوں نے نامینیٹ کی ہوئی ہے. گورنمنٹ کے ہاسپٹلس میں جو مفت علاج ہو رہا تھا وہ علاج بند ہو گیا ہے. اب ان کے ATMs کے جو ہاسپٹلس ہیں ان کی طرف جا رہا ہے. اگر کسی کا 50,000 کا بھی بل آتا ہے تو اس میں 5 لاکھ کا اس کو چونا لگ جاتا ہے. تو یہ آپ کو ماننا پڑے گا. ایسے ٹرانسپیرنسی انٹرنیشنل نے جو گراف آپ کا بڑھا ہے نا وہ ایسے نہیں بڑھا ہے, ان ATMs کی وجہ سے بڑھا ہے. وہ الٹیمیٹلی ATM تو عمران خان کے ہیں. بہت شکریہ نصرت صاحبہ, آپ نے پروگرام میں جوائن کیا. گیان چند صاحب تव्हांजी वॾी महिरबानी ताजो के प्रोग्राम में असांखे जॉइन कयो. नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम जो वक़्तु पिण ते पंहिंजी पुॼाणी ते पहुतो. ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त. अल्लाह वाहिद.